वो होटल में का लिखाय हे, देख ना। कहाँ यार, का लिखाय हे? वो देख लिखाय हे यार, देख ना, दिवाली ऑफर, जितना भी खाओ फ्री, फ्री, फ्री। हव बैसाखू भाई, वो होटल में लिखाय तो हे, जितना भी खाओ फ्री। ए दे। एक कनिक धीरे धीरे चला बैसाखू भाई, अब्बड़ गड्ढा गड्ढा हे। अरे, पानी गिर गिर के पूरा गड्ढा हो गे हे जी। हव, पानी हर तो असो दीपावली घलो मनावन नी दे कस लागथे। हव यार, देवारी के दिन पानी गिरही त कहाँ मजा आही? काबर मजा नी आही? पानी से हमन ला काय करना हे? अरे यार, पानी गिरही त फटाका कहाँ सुखाही? फटाका मन ला चूल्हा में भूंज भूंज के सुखाबो। हैं? वो तो चूल्हा में फूट जाही यार। त का होगे? कहीं ना कहीं फोड़ना तो हे। हव, बने तो कहाथे बैसाखू हा। अब सुन ना भाई, कपड़ा दुकान भी जाबो ही, मोला कपड़ा भी खरीदना हे। हव, हव, जाबो ना। कैसे बबलू? तेहा नवा कपड़ा खरीदबे नहीं? मैं तो एसो के पानी ला देख के सोचत हूँ बैसाखू भाई, नवा कपड़ा खरीदों कि रेनकोट खरीदों? सुन ना भाई, वो ऑफर वाला में जाबो, वहाँ बने सस्ता मिलथे। वो एक के साथ एक फ्री वाला में कहाथस? हव, वही दुकान में जाबो। हाँ ठीक हे ना, ते खरीद लेबे अउ फ्री वाला ला मोला दे देबे। अरे ये ऑफर एक के साथ एक फ्री, अइसने दुकान में नी जान भाई। काबर नी जान बैसाखू भाई? हव यार, काबर नी जान, ऑफर वाला में जाबो। अरे भाई, कोनो भी अपन सामान ला कम दाम में बेच के अपन नुकसान करही का? नी करे। त भाई, एमन ऑफर कैसे देथे? एक कीमत में दुनों सामान के पैसा जुड़े रथे जी, कोनो अपन नुकसान थोड़ी करही। नहीं भाई, वो ऑफर वाला में ही जाबो। ले ठीक हे बैसाखू, ऑफर वाला दुकान में ही चल। अब समझाय भर ला सकहूँ, नहीं समझबे त काय करहूँ। ले चल। ए ठिबू, कौन से दुकान में जाना हे बता? वो दे, वो दुकान में जाथन ना, ओमे लिखाय हे देख, एक के साथ एक फ्री। मैं अभी भी समझात हूँ भाई, ये फ्री अउ ऑफर के चक्कर ला छोड़ो। प्लीज भाई, चल नहीं, मोला पैंट शर्ट लेना हे। चल एला लेग जा बैसाखू भाई, नहीं तो ये रो रुआ दिही। ले ठीक हे, चलो। ए, बैसाखू भाई, रुक ना, रुक ना। फिर का होगे भाई तोला? वो दे, वो होटल में का लिखाय हे, देख ना। कहाँ यार, का लिखाय हे? वो दे लिखाय हे यार, देख ना, दिवाली ऑफर, जितना भी खाओ फ्री, फ्री, फ्री। हव बैसाखू भाई, वो होटल में लिखाय तो हे, जितना भी खाओ फ्री। अरे भाई, ये फ्री वी के चक्कर में मत पड़ो यार, चलो। बैसाखू भाई, चल ना पूछबो यार, मोला भूख लागत हे। हाँ ठीक हे, पूछबो, लेकिन मैं अभी भी कहाथों ना, ये फ्री खाय वाय के चक्कर में मत पड़ो, नहीं पचे, समझे? बैसाखू भाई, चल ना पूछ लेथन यार, पचे के ला बाद में सोचबो, पहिली खाय ला तो मिले। अब जिद करत हो, चले चलो। ए कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, हाय रे। हाँ बैठो जी, समोसा, बड़ा, भजिया, का लगाऊं बताओ? भैया पहले ये बता, वो जो बाहर लिखे हस फ्री में खाना हे करके, वो सही हरे? बिल्कुल सही हरे, लेकिन बोर्ड ला ते पूरा नहीं पढ़े लागथे। पढ़े हन ना भैया, ओमे लिखाय हे, जो भी खाओगे उसका पैसा आपसे नहीं लेंगे, आपके पोते से लेंगे। अच्छा, मतलब पूरा पढ़े के बाद आए हो ना? हव, पूरा पढ़ के आए हन भैया। मतलब हमन यहाँ जतका भी खाबो, ओकर पैसा दे नी लगे ना? बिल्कुल नी लगे। त भैया, दू प्लेट समोसा, दू प्लेट कचौड़ी अउ दू प्लेट भजिया लगा दे। खा के सकबो, तहन अउ बताबो। ठीक हे, लगा देथों, बैठो। हव, अउ भैया, तरे वाला मिर्ची अउ प्याज भी काट के देबे, हैं? सब मिलही, पहले बैठो तो। बैसाखू, चलो बैठो, चलो। ठिबू, मोला तो अभी भी ठीक नी लागत हे। का ठीक नी लागत हे यार? पैसा नी लागे तो किहिस हे ना। हव बैसाखू भाई, बैठथन चल, पैसा आपके पोते से लेंगे कहाथे। टाइम पास मत करो भाई, चलो जल्दी बैठो, भूख लागत हे। ले भैया, जल्दी नाश्ता लगा। हाँ, ये लो भाई, गरमा गरम समोसा। अउ सुन ना, एकर बाद एक एक प्लेट भजिया ले आनबे, हैं? हाँ, ठीक हे जी। मजा आगे भाई आज तो। एक एक प्लेट अउ भजिया मंगाओ। हव मंगा ना, फ्री हरे, जितना खाना हे खा ले। मैं तो नहीं खाऊं भाई, बस होगे। भजिया ले आन जी एक एक प्लेट। एक एक प्लेट अउ समोसा ले आन जी। मजा आगे भाई। मजा आगे यार। ले ठीक हे, चलो, केऊ खाहू जी? अउ नी खान यार, काली आबो। ठीक हे भैया, ले जात हन। ठीक हे भाई, आओ आहू। ए ले तुम्हार बिल। बिल? काय के बिल? हव, तैं तो कहे पैसा आपसे नहीं लेंगे, आपके पोते से लेंगे। कतका के बिल हरे? 890 रुपया के। हाँ? हव, 890 रुपया, पैसा दो अउ जाओ। अरे यार, त तैं तो कहे पैसा आपसे नहीं लेंगे, आपके पोते से लेंगे, त हमन खाएन तेकर पैसा काबर लेवत हस? हव भैया, कैसे पैसा लेबे? ये तो गलत हे। हमर पोता मन आही त पैसा ल पटाही, हमन नी देवन। त मैं ह तुमन खाए हो तेकर पैसा थोड़े लेवत हों जी। हमर खाए के पैसा नी लेवत हस, त काकर लेवत हस? अरे, ये तो तुंहर बबा मन खाए रहिस, तेकर बिल हरे। ले ना भैया, बने बने देखा ना, कैसे कैसे ल देखाथस? मोर दुकान में जत्तेक अच्छा अच्छा साड़ी हे, सब तुंहर सामने हे। अब इही में पसंद कर लो। हाँ, कतका कतका के साड़ी मन? ये जत्तेक भी साड़ी देखाए हों बहन जी, एमन 1500 से 2000 के बीच के हरे। एको ठन साड़ी ले बने देखाए नी हस भैया, अउ रेट ला मरत जियत ले लगात हस। अब देख लो बहन जी, जो है यही है भाई। ओ हमर पारा के मैडम ला जानथस नहीं, प्राइमरी स्कूल में पढ़ाथे। अरे वो बहन जी ला कैसे नहीं जानहूँ, वो तो हमर यहाँ के परमानेंट ग्राहक है। आई, त ओहा मैडम ए कहिके बने बने साड़ी ल दिखाथस ना भैया? अरे वैसन नहीं होय भाई, जम्मो ग्राहक मोर बर एक बरोबर है, तहू मन ला बढ़िया बढ़िया साड़ी दिखात हों बहन जी। ए मन ला सब ला रहन दे भैया, वो मैडम ला दे हस तिसने साड़ी देखा। त तुहिच मन तो बने महंगा वाला देखा केहे हो, तेकर नाम से देखाए हों। भैया, वो मैडम लगे हे ते कतका के साड़ी है? ओ हाँ, 399। हैं? त हमू मन ला उसने साड़ी दिखा ना भैया। बहन जी, ऑफर वाला है लेगहू, एक के साथ एक फ्री। आई, त पहली ले नहीं बताते भैया, ऑफर वाला है कहिके, उसने वाला ल देखा। ले ठीक है बहन जी, देखात हों। आजकल आदमी मन अतका बिजी हो गए हे, कोनो फोन भी नहीं लगाए। जरूरी काम रही तभे फोन लगाही। अरे बैसाखू, आ गेस जी, कहाँ है तोर फटाका? नहीं आने हों बाबू। अरे कैसे जी, काबर नहीं आने? पैसा नहीं होइस बाबू। पैसा नहीं होइस? पैसा धर के गे रहेस जी? ओ, का है बाबू, हमन फटाका खरीदे गे रहेन, त वहाँ एक ठा होटल में नाश्ता करे चल देन, अउ वहाँ अउ सब्बो पैसा ला ओला देना पड़ गे। मैं तो तोला कई बार समझाए रहे हूँ बेटा, ये ऑफर अउ फ्री के चक्कर में कभू भी नहीं पड़ना चाहिए, बाद में नुकसान ही होथे। हव बाबू, आज के बाद मैं कान पकड़त हूँ, आज के बाद कभू अइसने चक्कर में नहीं पड़हूँ। आई, ते काबर कान धर के खड़े हस बेटा? फेर एला गारी देव का जी? अरे मैं गारी वारी नहीं देहूँ भाई। हाँ, सुनत हस जी बैसाखू के बाबू, मैं तुंहर बर ना एक ठा शर्ट लाने हूँ, एक के साथ एक फ्री वाला। अरे वाह, बहुत बढ़िया बात है भाई। काय के साथ में शर्ट फ्री में मिलिस? शर्ट ह फ्री में नहीं मिले हे बैसाखू के बाबू, शर्ट के साथ में फ्री रहिस हे। शर्ट के साथ में का फ्री रहिस हे दाई? शर्ट के साथ में एक ठन साड़ी फ्री रहिस हे। अच्छा, तेकरे बर मोर बर शर्ट लाए हस गा? त कैसे, अइसने नहीं लातेंव तेमा? कतका के हरे ओ साड़ी ह? साड़ी ह फ्री है जी, तभे तो ले हूँ। अच्छा हाँ, शर्ट ह कतका के? हव, कतका के शर्ट हरे दाई? ओहा 2200 के हरे। हाँ? आई, एमन काबर अइसने करथे दाई? मैं साड़ी थोड़े खरीदे हूँ, शर्ट ल खरीदे हूँ। शर्ट के संग में साड़ी फ्री दिस, त ओला नहीं लो थोड़ी कहितेंव। हे भगवान। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू के राम राम। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करव। अगर आप हमर चैनल में नया हो अउ आप ला भी कार्टून वीडियो देखना पसंद है, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेव। त संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में गौरा गौरी के साथ। तब तक के लिए जम्मो संगवारी मन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।